राम राम भाई सारयां नै, और सब ठीक ठाक होंगे, परमात्मा सबनै ठीक ठाक राखै। सुबह तबीयत डाउन थी और फिर मेरा थोड़ा सा आराम हो गया। एक दो काम करने के बाद नॉर्मल महसूस होया। तो भाई धूप आ गई थी, ऊपर करण लागी थोड़ी सी एक्सरसाइज। तो भाई आज फिर यो ब्लैक सूट डाल लिया क्योंकि वो बात हो जाए ना कि ठंड इतनी ज़्यादा लागै अर यो है सुनील का ठाडा सूट, इसमें जाडा जावै और सूटां मेरा जाडा नहीं जाता। सही में मन्नै बहुत जाडा लागै और सूटां में। और काल भी बुखार हो रहा था भाई, सुबह सुबह डेली मुँह कड़वा पावै है और दवाई मैं लेकर राजी नहीं। अगर आज दोबारा तै हो गया तो मैं ज़रूर दवाई लेकर आऊँगी। मैं न्यू सोचूं थी न्यू चाय पाणी लेके अपने भाई अदरक डाल के जैसे चाय बनाया करूँ, काली मिर्च डाल के, फिर सूर्य महाराज आगे हाथ जोड़े और भाई न्यू मैं अपने परमात्मा की दया तै बढ़िया जीवन चल रहा है। और भाई चाहे जीवन किसा भी चल रहा हो, परमात्मा का नाम लेकर अपना आगे बढ़ता रहना चाहिए इंसान नै। तो भाई न्यू सोचूं खास वीडियो बनाऊंगी पर नहीं बना पाती, न्यू हो जाए हिम्मत डाउन हो जाए, रोज हो जाए कती। तो भाई या रेड कलर की, लाल रंग की जो वॉल है या उढ़ा राखी थी तुलसी माता तई। तो भाई धूप निकले ना और छत पे आऊँ जब तार दिया करूँ इसनै। और भाई पाणी आ रहा था, पाणी के भर लिए थे। तो भाई न्यू काम चाले जा है, काम वो ही बात है। देखो करण आले नै कामां का तोड़ा कोन्या। सूट सीमणे थे मन्नै, वह सूट भी नहीं सीमे, कुछ नहीं करया सच में, क्योंकि जाडे में वाए बात है, घर का काम हो जाना वाए बड्डी बात लागै कि मैं ये दो चार पौधे हैं, ये संभालने पड़े भाई। और डेली वो बात है, एक्सरसाइज भी न्यू सोचूं दो चार करे ल्यूँ, तो न्यू है चाले जा है काम। और ये पेड़ पौधे इन्हें देख के भी दिल खुश हो जा है। बस ये तुलसी माता इतनी डाउन हो रही है, सूख रही है कती, तो उनमें जी दुखी हो जा है। फिर तैयारी करी भाई सब्जी की। तो सब्जी तेल गरम होते ही एक चुटकी नमक, थोड़ा जीरा, फिर टमाटर डाल दिए। तो भाई अच्छे से कर दिए मिक्स। और भाई देखो देसी टमाटर आ रहे हैं, बहुत स्वादिष्ट सब्जी बना है। प्यूरी बढ़िया तैयार होते ही, छोंक तैयार होते डाल दी हल्दी, फिर मिक्सअप कर दिया। तो भाई देसी टमाटर की न्यारी ये बात है। फिर डाल दी मटर, मटर छील कर रख रखी थी, इकट्ठी ये छील दिया करूँ। फिर डाल दिए बारीक कटे गाजर, आलू। तो भाई आलू गाजर मटर की बनेगी सब्जी। गाजर बहुत ज़्यादा मात्रा में है तो डालूँगी आज सूखी कचरी पीसी हुई, बहुत ज़रूरी है भाई। और फिर डाल दिया मैंने एक कटोरा पानी, न्यू मान लो 2 गिलास पानी। तो भाई जो ये घर की है ना, ये पानी छोड़ा करे, वैसे भी गाजर जो घर की होया करें तो पानी छोड़ा करे, तो या सब्जी बहुत स्वादिष्ट तैयार होएगी। 1 चम्मच डाल दिया नमक, 1 चम्मच फुल भरी नमक बहुत हो गया। लहसुन मिर्च अदरक कुटा हुआ डाल दिया, तो कुंडी में ही कुट्या करूँ भाई। तो वो मिक्स करने के बाद फिर मैंने धोई मेथी जो खेत तै लेकर आ रही थी, छोटी छोटी काची काची तोड़ कर ल्या रही थी। तो भाई वा धो के और फिर वा काटी और काटण की तैयारी करी। आटा गूंथ कर रख रख्या था, दिखा दिया है। और भाई ज़्यादा मात्रा में मेथी धोई थी क्योंकि सुबह रोटियां में डल जाएगी, बाकी न्यू है न्यू सोच के। और फिर जो मेथी मतलब जितनी डालनी थी उतनी एक जूटी टाइप में ले ली हाथ में और काट ली। तो बिल्कुल बारीक काटने के बाद है ना, ऐसी मिक्स हो जाएगी सब्जी में, जैसे डाली ए नहीं है। और गाजर छील कर रख रखी थी भाई, गाजर पाक बनाने की सोची थी शाम ने, तबीयत नहीं इतना साथ देता शरीर के सारे काम कर लूँ भाई। जो पहले तगाजे तै काम होया करते, वे इब इतने तगाजे तै नहीं होते, बहुत फ़र्क पड़ रहा है सच में भाई। बीमार होने के बाद इब जब थोड़ा थोड़ा आराम होया है ना, इब थोड़ा न्यू मतलब इतना कर लूँ मैं, इसने भी बहुत न्यू मानूँ कि भगवान की कृपा हो रही है मेरे पर सच में। तो भाई मेथी काटण लागी थी, मेथी बिल्कुल बारीक काट ली थी। खेत की जो मेथी है ना, फटाफट तै कट्टै है भाई, और बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागै है सब्जी भी। और मान लो रोटियां में डाले तो रोटी भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागै है, बल्कि हम खरीद के जो लेवें हैं ना, वह कुट्टण में भी वारी कुट्टै है। और इस मेथी में कुछ ज़्यादा है, मतलब पानी की मात्रा भी मेरे ख्याल ज़्यादा हो है, क्योंकि जब हम कुट्टें तो छिट्टे लागण लाग जाए हैं पानी के। तो इसमें मेथी में बहुत ज़्यादा पानी है और थोड़ी शाम ने कूट कर रख दिया करूँ ताकि सुबह रोटियां में डल जा। तो भी काट दी थी और या डाल दी है मेथी बारीक कटी हुई। इब इसने मिक्स कर देंगे थोड़ी। तो भाई खेत की ऑर्गेनिक सब्जियां की न्यारी ये बात है। आलू गाजर दोनों खेत के थे और मेथी भी खेत की। तो भाई ऑर्गेनिक सब्जियां में न्यारा ए मतलब चांदना हो है खान पीन का। और भाई फेर काटण लागी थी मैं यो धनिया। तो हरा धनिया खेत तै लेकर आ रही थी, खेत तै ल्याई और जो चीज़ है ना उन तो मतलब सच बताऊँ धोण में काटण में न्यारा ए मज़ा आए और खाण में भी मज़ा आए। वो ही बात है, देखो मेहनत ज़्यादा लागे है लेकिन स्वादिष्ट भी लागे है। तो भी डाल दिया बारीक कटा धनिया सब्जी में। तो बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट सब्जी तैयार हो है भाई। फिर डाल दी सूखी जो या कचरी थी ना पिसी हुई, वा डाल दी। और थोड़ा डाल दिया वो धनिया पिसा होया। और फिर मैं कुटण की तैयारी कर रही थी मेथी, और जितनी भी मिर्च और मटर छिली हुई थी ना, वे मैं डालण लागी। रुक्का आ लिया, इब खेत में जाणा मन्ने। और मैं वीडियो एडिट करके सोचूं थी भेज दूँ, तो आप सब ने दिखाऊँ थी के मीशो पे तो मंगवाया था यो डिब्बा, तो इसमें डाल कर रख दिया करूँ। फिर न्यू है, न्यू न्यू धरी ना रहवै चीज़। तो भई मेथी जो धो राखी थी, वा कुटण लागी मैं। और मेथी, पहले मिर्च कूटूंगी, मैंने सोची थी मैं काल चटनी बनाऊंगी सुबह, पर चटनी ना बना पाई, रोटियां में डाल दिया आज सुबह। तो भाई या मेथी जो शाम ने तैयारी कर दी हूँ ना, तो यो शाम का वो था भाई खाणा जो बनाया था, तो भाई शाम का तैयारी कर दी थी। शाम ने तैयारी कर द्यां ना सुबह की, तो भाई सुबह दिक्कत ना होती, सुबह फिर आसानी तै काम हो जाए, कोई दिक्कत नहीं रहती है। और भाई जो या मेथी है ना, इतनी काची काची, मतलब कूटण में भी मज़ा आया सच में। थोड़ा टाइम लाग्या, स्पीड बढ़ा राखी, कदे न्यू सोचो बेबे इतनी तेजी तै कूटै है। तेजी तै तो कूटूं थी, पर इतनी तेजी तै नहीं, थोड़ा कम तेजी तै कूटूं थी। तो भाई, साथ की साथ सब्जी संभालूं थी और भाई अच्छे से मिक्सअप कर दी सब्जी। और इतनी स्वादिष्ट सब्जी तैयार हुई थी, मैं बता नहीं सकती। घर की जो ऑर्गेनिक सब्जी हो है ना, उसमें अगर एक चीज़ भी घर की हो तो भी मज़ा आ जा। तो इसमें तो देखो खेत की, मतलब आलू, गाजर और भाई मेथी, हरा धनिया, तो ये चीज़ें खेत की थी, बहुत स्वादिष्ट सब्जी तैयार हुई। फिर भी मेथी कूटण लागी थी, क्योंकि मेथी मैं काल चाहे एक दो मिर्च कूटी हैं साथ में, थोड़ा नमक डाल के, और साथ में फिर मिर्च या मेथी कूट दी। चाहे सुबह भाई दही मिला के चटनी बना लेंगे, चाहे रोटियां में डाल लेंगे, स्वादिष्ट तैयार होगा जो भी होगा। तो भाई अपनी मेहनत अपने हाथ होया करै भाई, लागे रहवै हैं। और यो सूट जो मैं हरे कलर का डाल रही थी, वो पतला था। सुबह मन्नै दोबारा तै काले रंग का सूट पहनना पड़ गया। न्हाते मन्नै काले रंग का पहरा, मैं बहुत जड़ाई मर जाऊँ कई बार, मतलब न्यू सोचूं ला जाडे का हो। तो भाई मेथी कुट गई थी, सब्जी तैयार हो गई थी, आप देख सको हो। तो भाई सब्जी थोड़ी सी मतलब फोड़ लिया करै, क्योंकि मेरे हस्बैंड नै पसंद नहीं है उसी सब्जी, अक भाई कती खड़े खड़े न्यू आलू न्यारे दिखे। और भाई सब्जी तैयार होते मैं लागी थी अपनी पूजा पाठ के। जय हनुमान, जय बजरंगबली, ओम नमः शिवाय, जय श्री कृष्णा, जय माता दी। तो भाई सभी देवी देवता ज़रूरी हैं, सभी का नाम ले लिया और परमात्मा सबने ठीक ठाक रखे, सब हंसते मुस्कुराते रहें और खुश रहें। तो भाई सब्जी तैयार हो गई थी। तो भाई काले गेहूं के आटे की रोटी और एक कटोरी इनकी सब्जी की, इसमें डाल दिया देसी घी 1 चम्मच। तो भाई सब्जी में डाल के खाया करेंगे ज़्यादातर, और पहले रोटियां कै लगाया करती, लेकिन रोटियां कै लागै बहुत ज़्यादा। इब ये कहण लागे कि बस 1 चम्मच सब्जी में डाल दिया कर। तो जिस तरिया भई ये राजी हो ना खा के, उस तरिया डाल दिया करूँ। तो भाई शामी धरा था फ़ोन, अपना वीडियो देखते देखते एंजॉय कर रहे हैं, खा पी रहे हैं रोटी। तो भाई वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दिया करो, सब्सक्राइब कर दिया करो, शेयर कर दिया करो। आप सभी की सपोर्ट की ज़रूरत है। तो भाई परमात्मा आप सब ने हमेशा खुश रखे, मुस्कुराते रखे। और भाई सुबह का थोड़ा सा और क्लिप ले रखी थी, तो भाई कुछ देर के लिए मैं घूमी थी और कैमरा सेट करण लाग रही थी, फ़ोन सेट करूँ थी। तो भाई बांदरां का ऐसा काम रहवै है, डर भी लागे। सही बताऊँ तो मैं ना मतलब अकेली हूँ, तो एक दो एक्सरसाइज बेशक कर ल्यूँ, ज़्यादा नहीं करा करती, घूम्या करूँ। और आड़े बीच में खड़ी हो जाऊँ, क्योंकि पीछे तै तो ज़रूर आवे हैं बंदर। और बेटियां हो जब भी आण ने तो वे भी कोए हो चाहे छत पे, जब भी आवे हैं। पर मैंने सोचा करूँ बेटी छत पे हो चाहे मेरे हस्बैंड छत पे हो, जब मैं भाई छत पे जाऊँ अपना आराम से घूम सकूँ उस टाइम। और सुबह सुबह बांदर ना थे इसलिए घूम रही थी, अगर बांदर आ जाए ना तो थोड़ा डर भी लागे है। और भाई ठंडी हवा चल रही थी, ठंडी हवा चल रही थी और धूप आते मैंने सोचूं मखा ले घूम तै ल्यूं, कम से कम घुमाई भी ज़रूरी है। और पता नहीं भाई मुँह कड़वा रहा है, किसे नै बेरा हो तो इलाज बताइयो। डेली का मुँह कड़वा रहा है, कई दिन हो लिए, या फिर भाई चेकअप करवाने पड़ेंगे ही, फिर मन्ने डर लागे है। सही बताऊँ, मैं और किसे तै नहीं डरती, मैं डरूँ भाई दवाइयाँ तै, इंजेक्शन तै। मैं नहीं चाहती कि मेरा ये दवाई इंजेक्शन मन्ने लेने पड़े, मन्ने डर लागे सही में। डॉक्टर ने जब इंजेक्शन लगाए थे ना, मैं डर गई थी, मखा जी मन्ने ना लगाओ। तो बोला जी दवाई तो खानी पड़ेंगी। और इब ना मैं अपना पूरा ध्यान रखूँ पहले की तरह, जुकर पहले रखा करती। तो भाई अपना ख्याल रखा करो, शरीर बिना कुछ नहीं है, कोई अपना नहीं है शरीर बिना। तो भाई पहले से थोड़ी सी तो घट रही हूँ, लेकिन वो बात नहीं है जो मैं चाहूँ कि सही घट जाऊँ। तो भाई घटना चाहूँ, लेकिन वा बात नहीं हो रही ना। इब फेर लागी मैं एक्सरसाइज का, एक दो एक्सरसाइज करे बिना मेरा भी जी ना लागे। तो भाई परमात्मा आप सब ने खुश रखे, हंसते मुस्कुराते रहो और जीवन में खुशी के गीत गाते रहो। कितनी भी कठिनाइयाँ आवें, हमने एक पॉजिटिव बात सोचनी चाहिए जिससे कि हम जी सकें, खुश रह सकें। तो भाई धूप में कुछ देर के लिए अपनी बाहणां धोरै भी बैठना पड़े बाहर। काल कह रही थी, बुलाए तू ना लिकड़े, मका ना बेबे, आऊँ थोड़ी देर के लिए जाया करूँ। और भाई असल में तो काम में काम बने है, इब जाऊँगी जुकर खेत में। रुक्का आ लिया था बेबे का, तो मका बेबे आऊँगी, मका इंतज़ार करिए। तो भाई राम राम सारयां ने।